जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हव, प्रणाम करत हव। कैसे आप मन? आशा करत कि आप सब मन सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हव। तो संगवारी हो, आज शाम के टाइम होत होही करीब 5 या 5:30 बज चुके हे। हमन, मैं अउ मोर अम्मा घर के बाहर में बैठे हन। एदे मोर अम्मा, एदे मैं, हमन घर के बाहर बैठे हन। बाहर के नजारा ल देखत हन संगवारी हो, एदे रोड ऊपर ले। तो देखा आप मन, हमन के घर के नजारा ल देखा। बस गाड़ी आत हे, गाड़ी जात हे, ओला देखत हन, अउ कुछ नहीं है हमन के देखे के वजह। बस घूमे जाए के तैयारी चलत हे। अब मोर संगी आही, तेकर बाद जाबोन हमन घूमे। अभी मोर संगवारी ह नहीं आहे। मोर संगी मन आही, तेकर जाबोन ओई कती रोड तरफ घूमे ला। देखत रहा मोर वीडियो ला। मोर संगी आज नहीं आइस हे संगवारी हो, तो मैं अउ मोर बहिनी करके जात हन हमन घूमे ला। देखत रहा आप मन, कति जात हन घूमे ला। हमन उही तरफ जाबोन घूमे ला, मैं अउ मोर बहिनी जात हन एदे हमन। चला आप मन भी हमन के साथ में, ठीक है। देखा संगवारी हो, हमन जात हन घूमे ला, अउ ओहर ए बाय, अउ बोर के पेड़ ए बाय, जेमा हमन रोज जाके बोर खाथन। हमन के अउ बहिनी मन जात हे घूमे ला, ओदे थोड़ा जूम करके दिखात हँव, रुकिहा। देखा ओदे मोर अउ बहिनी मन ओती जात हे रेंगत रेंगत, हमन जात हन उनके पीछू पीछू। अउ देहा बोर के पेड़ ए बाय, जेला हमन रोज खाथन। अभी मस्त गिरे रहिथे त पक्का पके। अभी फिलहाल जात हन घूमे, बने रहा मोर ब्लॉग पे। देखा संगवारी हो, हमन बोर बीन डाले हन, एदे बहुत सारा बोर गिरे हे, बट हमन बिनत नहीं हन, बस थोड़ा कुछ खाए के पूर्ति के बस खात हन अउ जात हन घूमे ला, बोर खात खात। संगवारी हो, आप मन ला मैं दिखाने चाहत हूँ नहर। तो देखा, आप मन ला मैं नहर दिखाए बर आए हूँ। आप मन ला मैं नहर दिखाहूँ। अच्छा, लइका देखा, ऊपर ले परात हे। देखा संगवारी हो, नहर ला। अउ नहर हे। देखा नहर हे। कतना डरावना जगह हे, एकर आवाज ल सुना। ओती बर खेत खार हे संगवारी हो। हमन इही करी जाथन घूमे ला, जाथन फिर घूम के वापस। आ मंटो रे, मंटो, एदे मोर बहिनी हे। जाथन ओई रोड तरफ। एहा तालाब रहिस हे, जो अब तालाब के जैसे दिखाई नहीं, ओमा घर बना चुके हे एक झिन मन, अउ तालाब के जैसे दिखाई भी नहीं। हमन के गांव म बहुत मस्त मस्त एदे बनाए जाथे संगवारी हो, भगवान के मूर्ति बनाथे, शेर बनाथे, हिरन बनाथे, देखा दे शेर बनाथे गाय मेरा, भगवान भी हे, बौद्ध भगवान भी ओती बनाए बनाए हे, का का करथे बहुत सारा। आ जतिया ये गांव म बहुत सारे इसने। हाँ, तब हमन घूम डारेन, हमन जाथन अब वापस। संगवारी हो, वीडियो ला इतने दूरिहा तक रखथन। वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे झन भुलाहू अउ कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो आप मन ला कैसे लगिस। फिर मिलबोन अगले वीडियो पर, तब तक अपन अपन ध्यान रखिए संगवारी हो। टाटा, बाय बाय।